जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, एकदम मस्त हो संगवारी हो। त अब जो है संगवारी हो, दिवाली तिहार के तैयारी करत हन हमन ह। दिवाली तिहार आने वाला है संगवारी हो, त का कुछ तैयारी करत हन संगवारी हो, आप मन के साथ शेयर करबो। अउ देखव, अब तो संगवारी हो दिवाली तिहार आगे, तब साफ सफाई पूरा करना तो बनथे संगवारी हो, तब पूरा घर के साफ सफाई करबो, बहुत सारा काम हो जाथे संगवारी हो। त आप मन जानथव कि मोर बेटा बहुत छोटे से हे, त मोला बहुत ज़्यादा हेडेक हो जाथे संगवारी हो। अउ अभी मैं ह अपन बेटा ला संगवारी हो स्कूल भेज चुके हव, 7 बजे वो डेली स्कूल जाथे, अउ मोर हस्बैंड भी अभी जा चुके हैं ऑफिस। त मैं ह सुबह सुबह उठ के संगवारी हो खाना पीना बनाए हव, नाश्ता बनाए हव, टिफिन बनाए हव। ओकर बाद ओमन ला दोनों झन ला विदा करे के बाद संगवारी हो, अभी मैं ह थोड़ा से अभी जो फ्री हव संगवारी हो, अउ आप मन ला देखावत हव कि मोर छोटे बाबू का करत हे। तो देखो संगवारी हो, ओला मैं ह नहवा खवा के सुता दे हव, अउ ये ह अभी 1 घंटा भर सोही संगवारी हो। तो मोर पास अभी 1 घंटा टाइम हे, 1 घंटा में मोला नहाना धोना हे, अउ बहुत सारा कपड़ा हे ओला धोना हे, अउ संगे संग बहुत सारा काम हे ओला करना हे संगवारी हो। देख सकत हो आप मन, देखा तो देखो कतका सारा पूरा कपड़ा पड़े हे संगवारी हो। एला मैं खुद हाथ में धोता संगवारी हो, हमर यहाँ अभी वॉशिंग मशीन नहीं है, तो पूरा हाथ में धोता संगवारी हो इतना सारा कपड़ा ला। त पूरा व्लॉग में बने रहू संगवारी हो। त संगवारी हो, दिवाली तिहार आथे त बहुत ही ज़्यादा काम हो जाथे संगवारी हो। झारना, बहारना, लिपना, पोतना, त देख सकत हो पूरा किचन के काम अभी इसने पेंडिंग परे हे संगवारी हो, देख सकत हो आप मन एदे। त अभी पूरा फ्रिज भी एकदम गंदा हो चुके हे, देख सकत हो संगवारी हो आप मन, एकदम ज़्यादा गंदा हो गई है। ये मोर बेटा कलाकारी करत रहिथे, एदे पूरा नेल पॉलिश ला लगा के कुछ कुछ फेंक दे संगवारी हो। त एला भी, फ्रिज ला भी साफ करना है संगवारी हो। संगे संग आप बहुत सारा कपड़ा धोए बर हे, पूरा रूम के जो है पर्दा मन ला धोए बर हे संगवारी हो। एदे पूरा गंदा हो गए। साल में दिवाली तिहार ऐसी तिहार होथे जेमा भारी जोरदार साफ सफाई चलथे संगवारी हो। देख सकत हव एदे पूरा सीलिंग वीलिंग के भी साफ सफाई अभी पूरा बचे हे संगवारी हो। त अभी मोर छोटे बाबू सो हे अउ मैं ह करहूँ संगवारी हो अभी घर के थोड़ा बहुत काम बुता बचे हे ओला। त संगवारी हो अभी घड़ी म बजत हे 11, देख सकत हव आप मन ह। अउ पूरा घर के नज़ारा आप मन ल मैं देखात हव कइसे पूरा पड़े हे संगवारी हो, देखव एदे। हाँ, एकदम थकासी लग जाथे संगवारी हो, कतेक काम बुता ल करबे, नान कन लइका ला संभालबे कि पूरा घर के काम बुता करबे संगवारी हो। ये घर के काम बुता ल अकेला पूरा करे ल पड़थे संगवारी हो, कइसे करबे। पूरा बेडशीट मन ह पूरा गंदा हो गे, एला धोना हे, पूरा जमाना हे, अउ ये कर्टन्स मन ला पूरा धोना हे संगवारी हो, पूरा एकदम से गंदा हो चुके हे। अउ अलमारी मन ला भी जमाना हे संगवारी, तो बहुत ज़्यादा काम हो जाथे संगवारी हो। पूरा व्लॉग में मोर साथ बने रहू, आप मन के साथ शेयर करत हव मैं ह क्लीनिंग के व्लॉग ला संगवारी हो। संगवारी हो देखो, मैं ह अभी साफ करे हव एला, गैस के पूरा एहे मन ला संगवारी हो। अउ अभी मैं ह चढ़ाहूँ दूध, छोटे बाबू के दूध ला उबालहूँ संगवारी हो। त हमर गाँव के दूध हरे, एला हमन रोजाना 1.5 लीटर मंगवाथन संगवारी हो, छोटे बाबू के पिए के दूध हे। त चलो एला मैं ह गरम कर लेथव। बहुत लेट से दूहथे संगवारी हो राउत मन ह। त ये हरे 1.5 लीटर दूध छोटे बाबू के पिए के संगवारी हो। पहली ओला पाउडर दूध पिलात रहे संगवारी हो, लेकिन अब वो ह गाय के दूध देथन संगवारी हो। त ये चढ़ा दियो मैं ह दूध ला, अब ये उबलही तब तक मैं ह बर्तन वगैरह साफ करहूँ संगवारी हो। देखो बहुत ज़्यादा, अउ कल के बचे रहिसे दूध, ओला मैं ह जमा के एला चुरो के रबड़ी बनाए हव संगवारी हो। वो एक चीज आप मन ला मैं दिखावत हव, ललचाहू झन संगवारी हो, देखव, टन टन, ये हरे हमर घर के सीताफल संगवारी हो। हमन अपन घर के पेड़ से तोड़े हन। हमर घर बहुत सारा सीता के पेड़ हे संगवारी हो, उहाँ से तोड़ के लाहन। देखव कतेक बड़ बड़ हे। अउ आप मन ला अउ देखावत हन संगवारी हो, सीताफल एकर ला बड़े बड़े देखात हन, ओला हमन छत्तीसगढ़ी तरीका से पकाथन संगवारी हो। चलो देखथन कि कइसे ओला पकाथे। त आप मन ला देखावत हन, पूरा व्लॉग में मोर साथ बने रहू संगवारी हो। देखव चलो। तो ये हरे चावल के ड्राम अउ एमा भराए सीताफल संगवारी हो। देखव कतेक बड़ हे, आप मन ला मैं देखावत हव। अरे जबर बड़े बड़े हे संगवारी हो। अउ एकर आँखी उघर गे हे, अब ये 1-2 दिन में पाक जही तन खाबो संगवारी हो। त देखव कतना मस्त बड़े बड़े सीताफल हे, एला पका दे हन संगवारी हो। ये हमर छत्तीसगढ़िया तरीका हे सीताफल ला पकाए के संगवारी हो। अउ उहू म डाले रहे हव, उहू चावल म, ये पतला चावल हे संगवारी हो। त संगवारी हो, भारी बड़े बड़े सीताफल हमर घर फरे हे संगवारी हो, ललचाहू झन। दादू उठही त मोला पूरा बेड के सफाई करे बर पड़ही संगवारी हो। एमन ला पूरा धोना हे, पूरा बेडशीट ला धोना हे, तकिया कवर ला धोना हे, ओढ़े बिछाए के ला धोना हे संगवारी हो, अउ पूरा कर्टन्स मन ला घलो धोना हे संगवारी हो। बहुत ज़्यादा काम हो जाथे संगवारी हो, कत्तेक ला करो मैं हा, ऐसे हो जाथे मन ह संगवारी हो। त मैं पूरा पोछा लगा चुके हूँ, देख सकत हो आप मन, पूरा घर लग गे, पोछा हो गे हे रेडी संगवारी हो। पूरा अदर कचर परे संगवारी, पूरा अभी झारे बहारे लगही एमन ला। देख सकत हो, चिरई मन पूरा खोंदरा बनात रहे वहा दे। पूरा हमर घर अभी चलत हे देवारी के साफ सफाई संगवारी हो, सब चोरो बोरो चले हे। अउ सामने चलत हे पेंटिंग के काम संगवारी हो। त संगवारी हो, दूध ह उबल गे हे। अब एला मैं गैस ला कर देथव बंद संगवारी हो। अब जाहूँ बहुत सारा कपड़ा धोए बर संगवारी हो। त देखो, 11:30 हो गे हे। अब मैं जाहूँ संगवारी हो नहाए बर। त आज के व्लॉग ला इही मेर खत्म करत हूँ संगवारी हो। बहुत जल्दी अगला व्लॉग वीडियो में मिलहूँ। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, काम बूता करत करत भारी बेर हो गे संगवारी हो। देख सकत हो आप मन, घड़ी में बज गे 11:30। अउ मैं ह अभी जाहूँ संगवारी हो नहाए बर, अउ बहुत सारा कपड़ा भी धोना है। त बहुत जल्दी अउ अगला व्लॉग में मिलहूँ। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो। बने बने रहो, स्वस्थ रहो अउ मस्त रहो। तब तक के लिए बाय बाय संगवारी हो। संगवारी हो, कतको पढ़ ले, कतको लिख ले, कतको आप मन के हाथ में डिग्री रहाय, लेकिन जब तक आप घर के काम नहीं करबे त नहीं बने संगवारी हो। आप कतके ही पढ़े क्यों ना रहो, लेकिन घर के काम तो करेच ला पड़ही संगवारी हो। त ये हरे गाँव देहात संगवारी हो, उही में जो लेबर वगैरह भी नहीं मिले संगवारी हो, त पूरा घर के काम खुद ला करे ला पड़थे। अउ देख सकत हो आप मन ह। त संगवारी हो, पढ़े हन तेकर का मतलब के संगवारी, नौकरी पानी नहीं लगत हे, बेरोजगार घूमत हन। अउ नौकरी पानी लगही संगवारी हो, त नौकरी म जातेन, अउ नौकरी नहीं लगे संगवारी हो, त का करबो, घर के काम बूता ला करत हन संगवारी हो, अउ लइका जतनत हन। त आज के ब्लॉग कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अपन दुख दर्द पीड़ा ला जरूर शेयर करो संगवारी हो। बेरोजगारी से संबंधित जो समस्या है, ओकर बारे में एक बार जरूर घलो एक बार कमेंट करो संगवारी हो। तब तक के लिए चलो मिलथव अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए अउ ब्लॉग वीडियो देखे बर भुलाहू झन संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार अउ दिवाली तिहार के बढ़िया बढ़िया तैयारी करो संगवारी हो।